व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गजाननं भूतगणाधिसेवितं कपीत्यजम्बो फलचारुभक्षरम् उमासुतं शोभविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। आपदामपहर्तारम् दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। गौरीयन्तर्विभूषितला वाराणसीपुरपतिं भरमीश्वरार्थम्। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। दीपदेव नमस्तुभ्यं दीपदेवो नमोस्तुते। नमामि गङ्गे तव पादपङ्कजं सूर्याशुरैर्वन्दे प्रदीप्तेरूपम् बुद्धिं च ददासि नित्यं भावानुसारेण सदनं जय जगोदरवन्दे नरनाथ विबुधवन्दे जय विमल विपुलवासी वाणी शीतलतरितात्मना विमल विपुलवासी वाणी शीतलतरितात्मना नरनाथ विबुधवन्दे जय धन्वादिकाल।